तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, आज हे 28 जुलाई और दोपहर के कितना बज गे, 1 बज के 4 मिनट हो गए संगवारी हो। और ये वीडियो मैं अभीच अपलोड करहूँ, ये वीडियो शूट करत हूँ, ओकर बाद मैं अपलोड करहूँ। और पंखा वंखा सब बंद कर देंव। और मैं कुछ बताना चाहत हूँ संगवारी हो कि आज मैं वीडियो नहीं डाले हूँ सुबह 9 बजे। ये वीडियो जो बना, एला मोला कल शूट करना रहिस हे या तो आज सुबह ही शूट करना रहिस हे, लेकिन मैं सुबह शूट नहीं करे हूँ, तो अभी शूट करत हूँ। और अभी खाना खाए हूँ, जस्ट नहा के खाना वाना खाए हूँ। नहाए में बहुत टाइम हो गए, लेकिन खाना अभी खाए हूँ, बाल सुखात नहीं है, गीला है बाल ह। तो मैं बताना चाहत हूँ संगवारी हो कि मैं अपन यूट्यूब चैनल के नाम काबर चेंज करेंव। सब झन ला कन्फ्यूजन बहुत होत होही कि अपन यूट्यूब चैनल के नाम ला काबर चेंज कर दिस, और बहुत झन बोलत भी रहिस हे कि तोर यूट्यूब चैनल के नाम ला काबर चेंज करे, ऐसा करके ना। काबर इतना में अभी सब ला पता चल गई कि मतलब मुस्कान निषाद डेली ब्लॉग अतना रहिस हे मोर नाम, मतलब चैनल के नाम मुस्कान निषाद डेली ब्लॉग ऐसे रहिस हे। और अभी सिर्फ मुस्कान निषाद काबर रखे हूँ ना, तो बहुत लंबा हो गए रहिस संगवारी हो चैनल के नाम ह। मैं सोचे रहूँ, मोला कोई बताने वाला नहीं रहिस ना वो टाइम कि कैसे चैनल बनाथे, का करथे। ये तो मैं अपन से चैनल बनाए हूँ यूट्यूब चैनल ला, और नाम भी अपन से सोचे हूँ और वही लिखे हूँ मुस्कान निषाद डेली ब्लॉग। और डेली काबर लिखे हूँ, काबर कि मैं डेली अपलोड करत हूँ वीडियो, और माइंड में रहिस हे कि मैं डेली ही वीडियो डालहूँ, गैप नहीं करूँ। हाँ, रेस्ट करे के होथे कि कुछ दिन रेस्ट करहूँ अभी और फिर ओकर बाद वीडियो डालहूँ, ऐसा रथे। तो वैसे भले रेस्ट करत हूँ, लेकिन वीडियो डाले छोड़ो नहीं। त बस वही रहिस हे, डेली लिखे हूँ। और ब्लॉग मतलब डेली रूटीन अपन जो वीडियो डालथन वही ना, ब्लॉगिंग करना। तो ओकर वजह से रखे रहे हूँ ना मुस्कान निषाद। और निषाद, मुस्कान निषाद ए काबर रखे हूँ, काबर मोर नाम मुस्कान हे और मैं हा भिलाई के हरों, तो और मोर कास्ट निषाद हरे ना, मोर नाम मुस्कान निषाद फुल नेम पूरा है और मैं केवट हरों। तो ओकर वजह से मैं अतना सोच समझ के रखे रहूँ कि मोर नाम और कास्ट कुछ भी हो जाए, मोर नाम और कास्ट मैं हटाऊँ नहीं। अगर फ्यूचर में बहुत आगे बढ़ूँ या फिर जो भी हो आप मन के जरिए से, तो मोर सिर्फ मोर नाम और कास्ट से जाने, मतलब मुस्कान निषाद ब्लॉग ऐसे करके जो भी है, या तो डेली ब्लॉग जो भी आप मन अभी तक जानत हो मुस्कान निषाद डेली ब्लॉग से आप मन ऐसे जानत हो मतलब आईडी से, लेकिन अभी मुस्कान निषाद ब्लॉग बस, मुस्कान निषाद बस चैनल के नाम है। तो बस ओकरे वजह से मैं रखे हूँ कि मुस्कान निषाद ऐसा करके। मैं तो चाहत रहूँ, अगर मैं हटा सकत रहूँ मुस्कान निषाद ब्लॉग ऐसे भी लिख सकत रहूँ, लेकिन बहुत सारा ऐसे संगवारी हो कि मुस्कान निषाद ब्लॉग ऐसे बहुत सारा आईडी बने हे। और ये आईडी ना, अगर मुस्कान निषाद आप मन ना सर्च करके देखो यूट्यूब में ना, तो फर्स्ट नाम में मोर नाम आथे, कम ही सब्सक्राइबर, लेकिन मोर नाम फर्स्ट आथे। तो आप मन सर्च करके देख सकते हो मुस्कान निषाद ऐसे करके। और कुछ अदर नाम भी है तो आप मन बता भी सकते हो, मोला कोई दिक्कत नहीं है। हो भी सकथे एक दो नाम आगे पीछे हो सकथे, लेकिन मैं जितना सर्च करके देखे हूँ ना, तो मोर नाम फर्स्ट में आथे मुस्कान निषाद। ऐसे सिर्फ लिखथों तहन आ जाथे सर्च के ऑप्शन में, मतलब ऐसे। तो ओकर वजह से कि कोई भी लगे कि सर्च के नाम, और अच्छा भी लगथे मुस्कान, मतलब हैप्पी माइंड हो जाथे, नाम अच्छा है। और आप मन ला खुशी होथे कि नहीं होय मोर नाम से और मोर से बातचीत करे के तरीका से, मोर से बात करथो लाइव में, ओकर से आप मन बताओ कमेंट करके। लेकिन मोला तो बहुत अच्छा लगथे मोर नाम हा, और मोर कास्ट भी अच्छा लगथे, और मोर नाम के साथ जुड़े हे त और अच्छा लगथे मुस्कान निषाद ऐसे करके। स्कूल लाइफ में बहुत बोले मुस्कान निषाद ऐसे करके ना, तो अच्छा लगे पता है, और अभी भी बहुत अच्छा लगथे। तो बस अतना मैं कहना चाहत हूँ कि अपन यूट्यूब चैनल के नाम ला अब परमानेंट संगवारी हो, चाहे फ्यूचर में कुछ भी और भी हो जी ना, मैं दूसरा भले आईडी बना लूँ, लेकिन ना ये नाम ला मैं नहीं छोड़ सकूँ, ये नाम चलही मुस्कान निषाद। और अब चेंज नहीं करूँ। हाँ, लेकिन मैं संगवारी हो और बताना चाहत हूँ, मैं एकर फोटो वोटो कुछ कुछ है ना, मोर जो फोटो लगे आईडी में, यूट्यूब आईडी में, तो ओला भी मैं चेंज करूँ संगवारी हो, तो आप मन कंफ्यूजन मत होहू। और पोस्टर वोस्टर सब ला चेंज करहूँ। अब बनात हो ना तो परमानेंट एक बार ये अब अच्छा से चेंज कर लूँ नाम, ओकर बाद फिर कभी चेंज नहीं करूँ, अतना माइंड में हे। और कुछ भी होए तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे ये नाम ह मुस्कान निषाद, मतलब रखे हों तेहा कि पहले वाले अच्छा लगत रहिस मुस्कान निषाद डेली ब्लॉग, आप मन बताओ। लेकिन मोला वही बोले के आदत हो गे रहिस, मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है, ऐसे बोलो। और अभी स्टार्ट करो ना, तब भी मोर मुँह से वैसे निकलने वाला है संगवारी हो। चलो कोई बात नहीं, एक बार में कोई नहीं हो सके तो मोला कोई दिक्कत नहीं संगवारी हो। और ये वीडियो ला अभी मैं डालहूँ और बताओ आप मन सजेशन करो कि मैं सोच सही रहिस कि नहीं रहिस हे। कास्ट और नाम ला तो छोड़ नहीं सकूँ, बाकी सब छोड़ सकता हूँ, अतना है। तो ये कहना चाहत हूँ संगवारी हो, बताना चाहत रहूँ कि मैं का कैसे टाइप के ये करूँ ऐसे करके। और बता दो संगवारी हो आप मन ला। तो चलो संगवारी हो, मैं हा ब्लॉग ज़्यादा लंबा नहीं करूँ, एकर बाद मैं लाइव आने वाला हूँ, जस्ट अपलोड करूँ और लाइव आहूँ। तो अभी के ब्लॉग अतने दूर तक, और बाद में मिलथों संगवारी हो। और अगर अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो, सब्सक्राइब करके जाया करो संगवारी हो। और बाय बाय, राधे राधे, जय जोहार।